चुकल बा। अब बादल के बरसा बाकी बा। सर, लागत कृष्णदास हमनी के कुछ ना बताई। जे भी पकड़ गई बाड़े वो केरला के बाहर के हाइबर रावड़ी गैंग से बाड़े सर। वो लोगन के जे भी पैसा मिलेला वो सब कॉन्ट्रैक्टर की तरफ से मिलेला। यही से केहू के बारे में कोनो जानकारी नहीं है। ठीक बा सर। सर सर, व्हाट नेक्स्ट? एक आदमी जौन गायक बनल चाहत रहे और मौका मिला तो दुनिया में डंका बजाओ तू अंदर बैठल बा। जितना जल्दी हो सके कृष्णदास के हमनी के कस्टडी में ट्रांसफर करवा ला। सर, जिंदगी से नफरत करे वाला इंसान के आखिर हमनी के कैसे धमका सके नहीं। ओकर आंख सब कुछ बता रहल बा। वो इंसान के रूप में हैवान बसर। हमार चेहरा जे बिगड़ चुकल बा, ये ओ करे देन बसर। ये सब पाप की वजह से वो मर चुकल बसर। ओह, कोहिकुड़ के मेडिकल कॉलेज में काम करत रहे सर। शादी से पहले लैब में मरल जानवर के लैब में देवे लेना पढ़ाई करे खातिर वो काम करत रहे। अभी वो बोल रहा बा कि ओकरा के कुछ याद नहीं खे। सब याद बा ओकरा के, फिर भी वो बताई ना सर। सर, एगो बात बतावे के रहे। मेडिकल कॉलेज के नाम लेके 5-6 महीना पहले एक कम उम्र का लड़का आइल रहे। गोरा चिट्टा, दिखे में सुंदर रहे सर। त्रिशूर जिले के कोनो हॉस्पिटल के नाम लेत रहल। अब हाँ, एक डॉक्टर। राघवन है ना? हाँ बारी के बारा। सर, ओ कॉलेज में लड़की लोग भी पढ़त रहे ना। वो अपन नाम का बतावल रहल? सुजा। हाँ, सुजा के बारे में पूछत रहल। वो लड़की के मौत हो गई बा, ओकरा बारे में कुछ पता बा का? ई तरह के कईगो सवाल करत रहलू। तब भी वो कहत रहल कि ओकरा के कुछ याद नहीं खे। ई आदमी बा का? हाँ, ई उहे आदमी बा सर। SM हॉस्पिटल, सुजा मेमोरियल हॉस्पिटल, जेकर आवाज चल गिल बा वो कृष्णदास के केस और ये डॉक्टर अरुण के बहन सुजा के मौत में भी अगर कुछ न कुछ संबंध बा सर। बट नथिंग मेक्स सेंस। सर, शरद सर। हेलो दिव्या मैम, हम SM हॉस्पिटल पहुंच गए बनी। डॉक्टर अरुण यहाँ पे नहीं खन मैम। ता कहवा? ये वक्त कोझिकोड में बाड़ी। वहाँ के सनराइज हॉस्पिटल में जौन शाम के सर्जरी होके वाला बा, वहाँ पे विजिटिंग न्यूरो सर्जन के तौर पे डॉक्टर अरुण बाड़े। जौना पेशेंट के डॉक्टर सेवियर पुन्नुस। करेक्ट। और डॉक्टर अरुण के फोन नॉट रीचेबल आवता सर। खड़ा खड़ा मुंह का देखा ताड़ा जा खोजा कर। हेलो, त्रिशूर के कमिश्नर के ऑफिसर, कालीकट सनराइज हॉस्पिटल में एगो यूनिट चाहिए। अबे चाहिए, साइड हटा। हाँ सर, हफ्ता में एक बार डॉक्टर अरुण न्यूरो सर्जन के तौर पर यहाँ आए और ई दरमियान कोहिकूड में उनकर जे घर बा होकर रिनोवेशन सुपरवाइज भी कर लेवेले। वहाँ रेंज कम बा, ही से शायद आपके फोन ना लागल होगी। घर बा का? हाँ, वो कोहिकूड गांव के ही बा ना। वहीं से त्रिशूर गए रहे। हम आपके होकर घर के लोकेशन सेंड करत आनी।